छते पर से फुर दे उड़ जैती तले बाछी छुआ दिए होगा मैं उड़ गइले हमार दादा मर गइले बेईमानियों कइले हुई हैं भाई लो से केकरा के धनिक बनावे में हमारा बाबा के धनिक बनावे में हमार बाबू मर गइले हमारा बाप के धनिक बनावे में हमार बाबूजी मर गइले हमारा के धनिक बनावे में अब नोचे चौथे खाती हमनिए के बाचल बनी भारत के क्षेत्रफल उतने बा जमीनिया उतने में कहियो तू धनिक होबो त तू किनबो फिर एगो निमन वंश पैदा हो जाए बेच के खाए लगे तो गरीब का किने लगी औरत से एही में किनते बेचते दुनिया चल जाता बाकी तबो छूटता राम अब भरत आज कीर्ति गवाता भयवधी के तो काहे गवाता अयोध्या राजधानी जवना खातिर इंद्र तरसत रहले वशिष्ठ बाबा तरसत रहले आ ऊ राजधानी के दू गो भाई मिल के फुटबॉल के किक बना दी हलो ऊ मारस के तू ले ले भरत तू कस कि ना भैया तू ले लो आए बरा हमनी के भयवधी तनी भर देवाल टेढ़ हो गइल बा तो एक भाई रामा लेके प्लास्टर छोड़ा उतर के तिरछा को देले बड़ा जा बिगाड़ देबे ही बरा तारा के अपन बुझ तू इच्छा से काम ये को होई ना वो दिन हो सुनु संग दिल संग पहले और दिन हो केहू लिखल बावे अरे पंडित पर कान भले हो रे जाइबो पतन तू मनान तो भन के कोनो ब्रांड ना होला भले हो रे जाइबो पतन तू मनान ओ फन के कोनो ब्रांड ना होला ये पेटी में बहुते बाजीदार ओ फन के अब तने 5 मिनट जलसा मुताबिक चले के तो बबोल लायक लाइदारियो ना दिए नु